लाहौर में चयो बिहार मुतल्लिक़ कॉन्फ्रेंस में हमीद गुल साहब जे साम्हूं छा चयोसि चई जेके तव्हां पॉलिसीज़ इख्तियार कयूं आहिनि। दस्तगीर भट्टी साहब वेठो आहे, असांजो नामवर लेखक ऐं कलमकार सहाफ़ी कालम नवीस। पलीअ साहब चयो हो त जेके पॉलिसीज़ तव्हीं एडॉप्ट पिया कयो, जंहिं रस्ते ते हलो पिया इकराम चौधरी साहब, पलियो साहब ने कहा था बलोच साहब कि जिस रास्ते पे आप चल रहे हैं, बिहारियों के मुतालिक सेमिनार हुआ था लाहौर में, उस रास्ते पे जो आप बीज बो रहे हैं दहशतगर्दी का, मुलायत का, पापायत का, इंतहा पसंदी का, मुख्तलिफ इलाकों में अपने मजहब के ब्रांड और अपने फिरके के ब्रांड को एक्सपोर्ट करने का, जेको गस वरतो थो बेन के डंडा आणी मुसलमान करण जो, चीन सिंकियांग मोकिलियो, अफगानिस्तान, इंडिया, ईरान, सभिनी सां जेको गस वरतो अथव, हिकिड़ो ॾींहुं ईंदो। पली साहब ॿिए लफ़्ज़नि में चयोसि, पर चयो पली साहब उन्हनि खे मौज़िब लफ़्ज़नि में, पर मक़सदु पली साहब सम्झो था, मौज़िब लफ़्ज़नि में पली साहब जॾहिं ॻाल्हाईंदो आहे तॾहिं पली साहब जो मक़सदु छा हूंदो आहे त सम्झी सघो था। सो उहा लफ़्ज़ ॿिया हुआ, पर पली साहब चयोसि त हिकिड़ो ॾींहुं ईंदो, अहिड़ा पादर खाईंदव, अहिड़ा पादर खाईंदव जो राज मिड़ी तव्हांखे ॾिसंदा। तंहिंजे करे अयाज़ ख़्वाब ॾिठो ऐं शायदि हिननि असांजे उरूज वारनि ॾींहंनि खे जॾहिं असीं चढ़ाईंदा आहियूं, कीअं चढ़ाईंदा आहियूं, सोचो त सही, कहिड़ी अवामी तहरीक तव्हां सां मुखातिब आहे, कहिड़ी अवामी तहरीक ही प्रोग्राम हलाए पई, केरु आहिनि जेके तव्हां सां गॾु नारनि में आहिनि, तव्हां सां गॾु कारकुन वेठा आहिनि, जेके जॾहिं रस्ता बंदि करणु चाहिनि था त बबरलू बंदि थिए थो, काज़ी अहमद ऐं मोरे वटां सॼे पाकिस्तान जी शहरग बंदि थिए थी, हैदराबाद बंदि थिए थो, पाकिस्तान जा सभु रस्ता बंदि थियनि था। जॾहिं चाहिनि चौधरी साहब, बलोच साहब, जब ये अवामी तहरीक चाहती है तो ये जो वडेरे आपके पास इस्लामाबाद और लाहौर में आके ड्रामे करते हैं, सिंधी वडेरे, जब अवामी तहरीक फैसला करती है तो हमारे कारकुन उनके घरों के बाहर घेरा डाल के बैठ जाते हैं और वो घरों से नहीं निकल सकते। ऐं पोइ जॾहिं उन अवामी तहरीक सां वेठा आहियो जेका जॾहिं 19 फरवरी ते चश्मा जलम लिंक कैनाल ख़िलाफ़ काल ॾींदी आहे त केटी बंदर खां कंदकोट ताईं ऐं कराचीअ खां घोटकी ताईं सिंध जा समूरा रस्ता बंदि थी वेंदा आहिनि ऐं सिंध स्टैंड स्टिल थी वेंदी आहे। ऐं उहा अवामी तहरीक जॾहिं 27 अप्रैल ते हड़ताल जी काल ॾींदी आहे त सॼी सिंध सम्झंदी आहे त 27 अप्रैल ते अवामी तहरीक छा कंदी, इन करे सॼी सिंध अची अवामी तहरीक खे ॿियूं धुरियूं रिक्वेस्ट कंदियूं आहिनि त अवामी तहरीक 27 ते अकेले सिर न कयो, 30 ते असांजो साथ ॾियो, असीं अकेला थी वेंदासीं। ऐं पोइ तव्हीं 30 अप्रैल ते ॾिसंदा आहियो त हिकिड़े पासे समूरियूं पार्टियूं हूंदियूं आहिनि ऐं ॿिए पासे अवामी तहरीक, SST, सिंधियाणी तहरीक ऐं SC ST हूंदियूं आहिनि ऐं मुक़ाबले में दोस्ताना चटाभेटी में अवामी तहरीक पंहिंजे भाउरनि सां सभ खां अॻु में हूंदी आहे। तंहिंजे करे इहो ख़्वाब हो शेख अयाज़ जो हिननि लफ़्ज़नि में त ऐं क़ौम ॿुधाया थे किस्सा, कल तोखे मूं तक़दीरुनि जा, अॼु बाग़ीअ जे सिर ते तो ताज ॾिसां ताज़ीरुनि जा, अॼु लाल लहूअ जे सरगम ते थी मुंहिंजी धरती रक़्स करे, मोहैड थिया गद्दारनि जा, बेशरम वॾेरनि पीरनि जा, ही माण्हू वेह जो ढुक थिया। गर्मी ॾिसो था,
लांग मार्चूं 46 ॾींहं ही माण्हू वेझो डुक थिया, जियां लुक लॻी तीअं रुक थिया। अॼु ॻाढ़नि झंडनि नारनि सां सभु दर्द विया दिलगीरनि जा। हर धोखे जी धोखा, लेफ्ट, कम्युनिज्म, मुलायत, जमहूरियत, नेशनलिज्म, कौम परस्ती माना बताखोरी, कब्जा, प्लाट, कूड़ी कौम परस्ती, सभु जेके हर धोखे जी दीवार डठी ऐं उन जी सिर सां न मिली। हर धोखे जी दीवार डठी ऐं उन जी सिर सां न मिली। अॼु डोड़ी हर को दीवानो थो खोले बंद असीरनि जा। अॼु हर कंहिंजो ई रायो आ, तो नींह अयाज़ निभायो आ, तो गाता गीत बगावत जा, तो लाथा ज़ंग ज़मीरनि जा। ही उहा अवामी तहरीक आहे जेका ज़मीरनि जा ज़ंग पई लाहे। पुछो उन्हनि कलमकारनि खां, पुछो उन्हनि फनकारनि खां, पुछो दस्तगीर भट्टीअ खां, पुछो शीमा किरमानी खां, त जॾहिं उहे ज़ाती ज़िंदगियुनि ऐं कमनि में ऐं ज़िमेदारनि में मसरूफ़ हूंदा आहिनि, तॾहिं उन्हनि लाइ सोर्स ऑफ इंस्पायरेशन, उन्हनि लाइ जुर्रतुनि जो मिसाल ऐं निशांबर पाकिस्तान ऐं नंढे खंड में फ़क़ति ऐं फ़क़ति अवामी तहरीक ऐं रसूल बख्श पली जो हूंदा आहिनि। अॼु मोरे में तव्हांजे हिन शहर में मूंखां पुछो सहाफ़िन परते ईंदे महिल त छा सिंध जा माण्हू वरी पीपुल्स पार्टी सां गॾु हूंदा? मूं चयोमान त जेके समझदार हूंदा, जेके बाग़ैरत हूंदा, उन्हनि खे यादि हूंदो त उन्हनि सां कहिड़ो अशर थियो आहे, उन्हनि सां पीपुल्स पार्टी छा कयो, उन्हनि खे पीपुल्स पार्टी कीअं निपूड़े, जीअं कमांद निपूड़िबो आहे न कमांद जी मिशन में, ईअं निपूड़ियो सिंधी माण्हुनि खे जीअं निपूड़ियो आहे पीपुल्स पार्टी ऐं लीग ऐं गद्दार वॾेरनि, जीअं सिंधी माण्हुनि खे निपूड़े उन्हनि जो रत सत कटियो अथनि। उन खां पोइ जे सिंधी माण्हू वरी पीपुल्स पार्टी खे वोट ॾियनि त या त गूंगा, बोड़ा, अंधा ऐं जाहिलनि, उन्हनि जी तरबियत जी ज़रूरत आहे, या उन्हनि जी क़ौमी गैरत मरी चुकी आहे। तंहिंजे करे आऊं तव्हां खां सवाल थो पुछां त ॿुधायो, जिन माण्हुनि टोड़ी बंदि ऐं गौसपुर बंदि ऐं सुपरियो ऐं सिजावल जो बंदि टोड़े 2 करोड़ सिंधी माण्हुनि खे ॿोड़ियो, उहे तव्हांजे वोट जा हक़दार आहिनि या गद्दार? केरु आहिनि? ऐं जिन बंदि टोड़ण खां पोइ तव्हांखे ॿुॾण ॾिनो ऐं बंद खे ॿधण जी कोशिश न कई, उहे? ऐं जिन तव्हांखे चयो त तव्हां ॿुॾल माण्हुनि खे कराची ऐं हैदराबाद में प्लाट ॾींदासीं ऐं प्लाट न ॾिनो, उहे? ऐं जिन तव्हांखे चयो त तव्हांखे हैदराबाद ऐं कराची ज़िलो पंहिंजी असली हैसियत में बहाल करे ॾींदासीं ऐं न करे ॾिनो, उहे? ऐं जिन चयो त कराची में सिंधी शागिर्दनि खे दाख़िलाऊं ॾियारींदासीं, उहे भेनरूं, उहे? ऐं जिन चयो त कराची में दहशतगर्दनि हथां 12 मई ते शहीद थींदड़ शहीद नवाज़ कंडराणी ऐं ॿियनि जे क़त्ल जो हिसाब थींदो, पर क़त्ल जो हिसाब करण बजाए कातिलनि जे कब्रिस्ताननि में वञी उन्हनि जूं फातहूं कयूं, उहे? ऐं जेके माण्हू उन्हनि गद्दारनि जी पार्टी में न हुजनि पर पंहिंजे कलम ज़रिए होटलुनि ते वेही, कचहरियुनि में वेही,
चवन त अदा मिड़ई पंहिंजे इन जी हुकूमत आहे, इन जे ख़िलाफ़ न ॻाल्हायो, उहे केरु आहिनि? ऐं जेके चवनि त जीअं बि आहिनि पर शहीदनि जे ख़ानदान जी हुकूमत आहे, इन जी हिमायत करियो, उहे? ऐं जेके ईंदड़ इलेक्शननि में उन्हनि जे पोलिंग स्टेशननि खे संभालण लाइ ख़र्च वठंदा, ऐं जेके उस्ताद उन्हनि खे कूड़ा वोट ॾियारींदा, ऐं जेके DCO ऐं EDO उते हथरादू अरेंजमेंट करे दॿा भरींदा, ऐं जेके पुलिस जा अमलदार उते ड्यूटियूं ॾेई गद्दार वॾेरनि खे खटराईंदा, उहे? ॿुधायो उहे केरु आहिनि? केरु आहिनि उहे? उहे गद्दार आहिनि। ऐं जेके उन्हनि पार्टियुनि में वेठा हुजनि, जेके पार्टियूं सिंध में भत्ता वठनि, दोस्तनि यादि ॾियारियो आहे त लंडन में APC में वाइदो थियो, ऐं जेके लंडन जी APC में दहशतगर्द तंज़ीमुनि सां इतिहाद जो वाइदो करे वरी फिरी विया, उहे? जिन चयो MQM सां को ठा न कंदासीं ऐं गॾु पिया हलनि, उहे? ऐं जेके इरिगेशन जा अमलदार हाणे टोड़ी, गौसपुर, सुपरियो, आकिल आगाणी, मोरे ऐं दादूअ जा बंद, हैदराबाद छटे जा बंद, जामशोरे ज़िले जा बंद, उन्हनि जे मिट्टी जा पैसा पिया खाइनि, कूड़ा बिल पिया ठाहिनि, वॾेरनि सां साज़ बाज़ करे अरबे रुपया खाई वरी सिंध खे ॿोड़ण जी तयारी में आहिनि, उहे बि गद्दार आहिनि। ऐं जेके माण्हू जमहूरियत, नेशनलिज्म, मज़हब को बि नारो हणी सिंध जे माण्हुनि खां भत्ता था वठनि, सिंध जे माण्हुनि जे प्लाटनि में जाइनि ते कब्ज़ो था कनि, रस्तनि ते बि मोटरसाइकिलूं था फुरीनि, राजूणी सरदार बंजी हैदराबाद में, लतीफ़ाबाद में, कासिमाबाद में, कराची में, गुलशन हदीद में, मुख़्तलिफ़ शहरनि में वेही वॾेरा बंजी नारा हिकिड़ा हणी चोरियुनि ऐं फुरुनि जे सामाननि जा फ़ैसिला कराए भत्तनि ते गुज़ारो था कनि, उहे? जेको माण्हू ॾोहनि में आहे, करप्शन में आहे, उहो गद्दार आहे, त पोइ उन्हनि गद्दारनि खे रुगो गद्दार चवंदासीं? फैज़ चयो जेको अख ते घोड़ो आहे न, सिंधरे माण्हू, जेको माण्हू अदा वॾा हरामी आहिनि, मेरे नाल ज़ोरी थी गई, मैं कुछ आ गए, जेको गॾिबो न सिंधी होटल ते, वो सिंधी दास्तान गम ॿुधाईंदो, शाम ग़रीबा, पानी नहीं मिला, बूढ़े बाबा, पानी नहीं मिला, मानी नहीं मिली, खा गए वडेरे, सब थियो। फैज़ चयो चश्म नम, रुगो अख ते घोड़ो, चश्म नम जाने शोरी दा काफ़ी नहीं, अख ते घोड़ो, उदास तबीयत काफ़ी ना है, चश्म नम जाने शोरी दा काफ़ी नहीं, तोहमत इश्क पोशीदा काफ़ी नहीं। इश्क जो इल्जाम लगे ऐं पोशीदो लगे, लिकी के ख़बर ही न हुजे हमारा पियो इश्क करे ऐं वरी कड़े पियो। चश्म नम, इश्क जो इल्जाम लगे तो अलल ऐलान लगे, चश्म नम जाने शोरीदा काफी नहीं, तोहमत इश्क पोशीदा काफी नहीं। आज बाजार में पा बझोला चलो, दस्त अफशा चलो, मस्त रक्सा चलो, खाक बरसर चलो, खून बदामा चलो, राह तकता है सब शहर जाना चलो। हाक में शहर भी, मजमे आम भी, तीर इल्जाम भी, संग दुश्नाम भी, सुबह नाशाद भी, रोज नाकाम भी। इनका दमसाज सिंधरे माण्हुनि जो, इनका दमसाज अवामी तहरीक खे पियो चवे फैज़ त हिननि सिंध जे 5.5 करोड़ माण्हुनि जो, जीअं लतीफ़ चयो, अॼु त घुर्जी तूं बडामाणी पनरा, ये फैज़ तो चए त हिननि जो धणी धूणी फ़क़त अवामी तहरीक अथव। शहर जाना में अब्बास सफा कौन है, इनका दमसाज अपने सिवा कौन है। शहर जाना में अब्बास सफा कौन है, दस्त कातिल के शाया रहा कौन है। रख्त दिल बांध लो, दिल फिगारो चलो, फिर हम ही कत्ल हो आए यारो चलो।